ཨར་ཅིག་སྒྲོལ་མ་ཞིག་སྒྲོལ་མ་ཞིག་ན་ཨོ་ཏོ་སྒྲོལ་མ། मछली खाइरहेको छोटो। इसके लिए, यो चाहिँ अन्डा हो। अहिले पनि मलाई एकचोटि कल गरेको थियो। ए, हो, मैले त्यहाँदेखि अप्सन। हजुर, हजुर। ཁོང་ད་དེ་ས་ཆ་བྱེ་བ་རྒྱག་དགོས་འདུག་ལ་དེ་འདི་ཁོང་ཟ་ཁ། यो चाहिँ तपाईँहरूको जस्ता। हाम्रो पहिला त्यो ठाउँ थाहा छैन, थाहा भयो। पहिला त हाम्रो पशुपतिमा जान्छ, अर्को ठाउँ हामीलाई थाहा छैन। अहिले थाहा पायो, पछि पनि आउन सक्छ। एकदमै यो हजुर। सबैजना बस्नुहोस् त। पूर्णिमा। औषधि खाएपछि घन्टा रेस्ट गर्छु यिनीहरू। ल, सबैजना आशीर्वाद दिनु। नमस्ते। नमस्ते। एकजना छ। अनि नमस्ते गरिदिनु सबैलाई कि शर्मा। हस्। ཁ་སང་ཞིག་སྤུ་གུ་སྐྱེ་རྒྱུ་དེ་ཡོད་རེད། ག་ར། རང་ནོར། हजुर। नमस्ते भाइ। ག་འདྲ་བཤད་ཚར་འདུག་ཨ། ད་ཁོང་ཚོ་ཨ་ཕ་སུ་ཡོད་མེད་ར། ཨ་མ་ཅི་ཟེར་ན། ཨོ་ཀ་རོ་ཀེ་དུ། ཁོང་ག་འདྲ་བཤད་ཚར་འདུག་ཡིན་ཟེར་ཨ་སྤྱང་པོ། छोरा चाहिँ कुन चाहिँ? यो। यसरी है। यो छोरा। जीवन।